लोगन मन आ हवय अउ का मांग हवय, का मूल मांग ला लेके मन ह मंत्रालय के घेराव करे ला जाथे। पहले तो जो सूखा राशि देना रहिस सरकार ला 3-4 साल के, वो अभी तक के नहीं दिए हे। तो उल्टे सहकारिता विभाग से जो बैंक में भर्ती होथे, ओमे सोसाइटी के अनुभवी कर्मचारी मन ला कोई पात्रता न देते हुए बिना विभागीय भर्ती के डायरेक्ट सीधी भर्ती करके। कहाँ कहाँ अभी धान जी, अभी मैं बता दूं, अभी लगभग 200 करोड़ का धान सोसाइटी को चपत हो गया है और कई हजार करोड़ रुपया हमारे सोसाइटी के कर्मचारी एफआईआर से जेल जाने से बचने के लिए वो लोग पैसा भर चुके हैं। लेकिन ये सरकार हा 12 महीना काम करो, वेतन मिलही 6 महीना। आप मन ह तमाम लोगन जोन मोर पीछे में देखत हो ना, ए मन ह छत्तीसगढ़ कर्मचारी महासंघ के लोगन हवय, अउ ए मन ह अपन मांग ल लेके जोन मंत्रालय हवय, एकर घेराव के लिए जावत हवय। एकर मन के 400 सूत्री मांग हे। ए मांग ल लेके राज्य स्तरीय से अलग-अलग जोन जिला हवय, जैसे लोगन मन आ हवय, अउ का मांग हवय, का मूल मांग ल लेके मन ह मंत्रालय के घेराव करे ला जाथे। सीधा ओकर से बातचीत करथन, काबर कि आप मन ह भीड़ ला देख सकत हो कि भीड़ ह कतेक ज्यादा हे। का का मांग हवय आप मन के? का का मांग हवय आप मन के? हमर मन के चार ठो मांग हे मैडम। पहले तो जो सूखा राशि देना रहिस सरकार ला 3-4 साल के, वो अभी तक के नहीं दिए हे। तो उल्टा सोसाइटी कर्मचारी मन से जीरो शॉर्टेज करवाए के प्रयास करत शासन हे। दूसरा सबसे बड़ा प्रमुख मांग ये हे कि ऑपरेटर मन ला जो पहले 12 महीना वेतन मिलत रहिस, ओला कम कर दिया गया है। बजाय नियमितीकरण करना चाहिए विभाग तय करे के क्षण, उल्टा तनख्वाह कम कर दिया गया है। सबसे आर्थिक तंगी से ऑपरेटर जूझ रहे हैं सोसाइटी में। तीसरा मांग ये है कि विभागीय जो भर्ती होथे बैंक में, हर विभाग में विभागीय कर्मचारी ला भर्ती प्रक्रिया में शामिल करे जाथे, प्राथमिकता दिया जाथे। लेकिन पहली बार ऐसे होथे छत्तीसगढ़ शासन के तरफ से सहकारिता विभाग से जो बैंक में भर्ती होथे, ओमे सोसाइटी के अनुभवी कर्मचारी मन ला कोई पात्रता न देते हुए बिना विभागीय भर्ती के डायरेक्ट सीधी भर्ती करके कर्मचारी के आपूर्ति करत हे। चौथा मांग ये हवय कि शासन के तरफ से जो अन्य राज्य में 3-3 लाख रुपए अनुदान दिए जाथे, वो हमला भी मिलना चाहिए, सोसाइटी ल मिलना चाहिए, ताकि सोसाइटी के आर्थिक स्थिति सुदृढ़ हो सके। साथ साथ जो हम 19 दिन के हड़ताल करे रहे, हड़ताल के दौरान जितना कर्मचारी के ऊपर कार्रवाई हो रहिस हे, वो कार्रवाई ल शून्य करते हुए यथावत वेतन बहाली करना चाहिए। आप मन एकर ले पहले अउ अपन मांग ला लेके अउ धरना में बैठे हो? नहीं, एकर ले पहले हमन पिछले सत्र में धान खरीदी होए चालू पहली नंबर में 19 दिन के हड़ताल करे रहेन। हड़ताल के दौरान वार्तालाप से हड़ताल स्थगित होइस, मांग पूरा करे जाही, लेकिन आज तक के न तो विधानसभा में कोई चर्चा होइस, न कैबिनेट में कोई चर्चा होइस। एकर सेती अपन मांग ला दोबारा शासन के कान में डाले के सेती आज एक दिवसीय धरना प्रदर्शन हे। अगर आज के बाद सरकार के तरफ से कोई सकारात्मक पहल नहीं होही, तो हर बार हम ये बोलथे कि कर्मचारी धान खरीदी के समय हड़ताल करते हैं, लेकिन ए बार हम धान खरीदी से पहले पंजीयन के स्टार्टिंग में अनिश्चितकालीन आंदोलन में बैठ जाबो। आप मन देखत हो कि तमाम लोगन मन ह कैसे बैठे हे अपन मांग ला लेके, जोन धान जोन सूखा एला लेके आपके का कहना हवे? हाँ मैडम, आपो मन ह छत्तीसगढ़िया हरो, हमर छत्तीसगढ़ सरकार के बैठे ना, वहू मन ह किसान के बेटा हरे। ऐसे बोरा म भरे रहे धान ला ते 2-3 महीना में सुखा जाथे, लेकिन सरकार सुक्ति ला माने नहीं और सोसाइटी ला सुक्ति ला भरवाथे। कर्मचारी मन अपन बाई के जेवर गहना, खेत ला गिरवी रख के सुक्ति ला भरत हे, अउ 8 महीना 12 महीना से तनख्वाह नहीं मिलत हे। और हमर जो ऑपरेटर हे, 20 साल हो गए, ओला रेगुलर करना चाहिए, 12 महीना के तनख्वाह देना चाहिए। मध्य प्रदेश सरकार जब 3-3 लाख अपन कर्मचारी मन ला देथे, तो प्रबंधकीय अनुदान हमन ला देना चाहिए, अंतर विभागीय कमेटी लागू हो करना चाहिए। और 50% बैंक कैडर में 1451 पद अभी खाली है बैंक कैडर में, 7M 18 के तहत हमर 50% हमर मन से लेना है, ओला लेना चाहिए। 7M 2018, 9 साल हो गए, अभी तक कोई संशोधन नहीं हुआ। और सोसाइटी में जो दैनिक कर्मचारी 15-20 साल ले काम करत हे, वहू ला भर्ती में 50% वहू मन ला बोनस अंक मिलना चाहिए। ऐसे मांग है। आज पूरा परिवार से, बस्तर से लेके पूरा अंबिकापुर तक पूरा लोग लइका ल धर के आज जम्मो एक दिवसीय धरना महाप्रदर्शन में आए हन। यदि हमर ये छत्तीसगढ़ सरकार ह हमर मांग ला पूरा नहीं करही, तो हमन के ये मांग है कि धान खरीदी में हमला फड़ प्रभारी मत बनाए, हमला केंद्र प्रभारी मत बनाए, हमला बोरा सुपरवाइजर मत बनाए। हमन किसान मन ही तेल पानी पियाबो, ऋण वसूली काम करबो। ये ह शासकीय धान खरीदी हरे, एकर सेती सरकार अपन आदमी ला धान खरीदी के फड़ प्रभारी बनावे, उही ला केंद्र प्रभारी बनावे, उही ला सुपरवाइजर बनावे, अउ अंतिम धान खरीदी के मिलान तक ओला रखे रहे, अइसन भी हमर मांग हे। काबर सरकार हमर ऊपर आरोप लगाथे कि मन चोरहा हे। अभी जोन धान घोटाला रहिस हवय, मुसवा खाद लेके के, ये बहुत चले हे, एला लेके का कहू? देखो मैडम जी, ये हा जब मार्कफेड हा अपन बात आथे, संग्रहण केंद्र में कई करोड़ के मुसवा खागे कहाथे, तो वो पहाड़ असन होना चाहिए मुसवा ह। अपन पारी आथे त मुसवा खागे कथे, अउ सोसाइटी में धान सुखाथे त हमर आदमी मन चोरहा हे, हमन ला चोरी करे कथे। तो ये बात गलत हे ना। धान तो सुखाथे तेला स्वीकार कर डरिस, मुसवा के नाम लेके मुसवा ल बदनाम कर डरिस। बड़े मुसवा मन खाए हे ला पत्रकार अउ मीडिया वाला मन खोजत रहिस कि करोड़ों के मुसवा खाए होही ते कतिक बड़ होही। तो चोरहा हमन ला कथे, हमन जतना धान खरीदे रखथन ना, वो सब बोरा ल भेज देथन। ओमे के 1-2 किलो सुखा रथे, तेला हमन ला चोरहा हे कहिके धान ला भरवाथे। आज आप देखव कवर्धा में मोर गंगादास मानिकपुरी ह प्रदेश के उपाध्यक्ष हे, सात आदमी ऊपर एफआईआर होए हे, 1% से घलो कम हे ओकर धान के सुखद ह। अउ पइसा ल भरहूं कहिके अपन डइकी लइका के जेवर गहना अउ खेत ल गिरवी धर के मान ले अपन घर में पइसा रखे रिहिस होही, तो पुलिस वाला मन ह धान में घोटाला करे के ओकर पइसा लेग गे हे, अउ सात आदमी फरार हे। आज हमन धान खरीदी के काम करथन, अउ ये सरकारी कर्मचारी मन बर एस्मा लागू होथे ना, हमन तो सोसाइटी के लाभ हानि में तनखा मिलथे। मोर तो ये मांग हे, धान के कमीशन, खाद के कमीशन, जम्मो कमीशन ला सरकार रख ले, अउ सोसाइटी कर्मचारी सातों वेतनमान दे, सब्बो कोई एक-एक हजार के स्टाम्प में नोटरी भर के देबो, कभू बाप पुरखा मन हड़ताल नहीं करन। हमन ला तनखा से मतलब हे, तो धान परे रही 6 महीना ते 6 साल ले रखे रह, कोई दिक्कत नहीं। बोलो भारत माता की। कहाँ कहाँ अभी धान जी, अभी मैं बता दूं, अभी लगभग 200 करोड़ का धान सोसाइटी को चपत हो गया है और कई हजार करोड़ रुपया हमारे सोसाइटी के कर्मचारी एफआईआर से जेल जाने से बचने के लिए वो लोग पैसा भर चुके हैं। आपको पता है, पुलिस वाले को पता है, सरकार को पता है कि धान सूखता है, तो धान सूखता है तो एफआईआर क्यों होता है? मैं 2 दिन जेल का रोटी खाया हूँ, प्रदेश अध्यक्ष हूँ नरेंद्र साहू। क्या जेल भेजने से मांग पूरा हो जाएगा? समस्या का निराकरण हो जाएगा? नहीं होगा। मैं छत्तीसगढ़ सरकार के जम्मो मंत्री मन से निवेदन करत हूँ कि हमर भारत सरकार के मंशा हे कि सहकार ले समृद्धि लाना हे, तो सहकार ले समृद्धि कागज में ही आवय। जब तक सोसाइटी में धान के सुखद ला सरकार नहीं दिही, तब तक सोसाइटी हा सहकार से समृद्धि नहीं आय, बर्बाद हो जाही। आगे ला हम जोन आप मन के जोन तनखा हे, जो तनखा समय में नहीं मिले, ओला का मांग हवय आप मन के? समय में तनखा नहीं मिल पाए, वही तो हमर जो कमीशन के हिसाब से तनखा मिलथे मैडम, धान ला समय पे उठाव नहीं करे शासन ह, तो सुखद आथे, सुखद से अपन पैसा भरवा देथे। अउ टाइम में कमीशन ला भी से गवर्नमेंट दे नहीं समिति ला, ओकर नाम से समिति में कर्मचारी ला टाइम पे वेतन नहीं मिल पाए। अभी तक आप मन ह कतेक लोगन मन ह अपन जेब से पैसा भरे हो धान के लिए? अभी तक तो समिति स्तर पे जो सुखद के पैसा इस भरे गए हैं, करीब करीब कई जगह 9 लाख, 10 लाख रुपया भरा गए हैं। कई कर्मचारी हमर जमीन ला, खेत ला, अपन घर के ट्रैक्टर ला बेच के पैसा भरे गए हैं। ये वो तमाम लोगन हे, जेन मन ह छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला ला आ हुए हे अउ जो जतेक कर्मचारी संघ हवय, ये मन ह मंत्रालय घेराव के लिए जात हे। घेराव करे के उद्देश्य घलो एकर मन के एके हवय, कहे जात हवय कि जब धान ह सूख जाथे, ओकर बाद ई मन ला अपन पैसा भरे ला लगथे। ओकर कहना अहू हवय कि 6 महीना के बाद ई मन ला पेमेंट मिलथे, जेकर ले मन ह काफी ज्यादा परेशान हो गए, काबर कि 6 महीना ला कोनो ला पेमेंट दिही, तो ओकर मन के जीवन यापन ह कैसे चलही? सबके परिवार रथे, सबके घर दुआर रथे, अउ घर दुआर अउ सबके परिवार के खर्चे के लिए पैसा चाहिए रथे। लेकिन सबके कहना हे कि 6 महीना म पैसा मिलथे, जेकर लिए अपन मांग ल, 400 मांग ल लेके मंत्रालय के घेराव करे ल जात हवय। फिलहाल ये जो खबर रहिस हवय, एला लेके का कहना चाहू? काबर कि अभी छत्तीसगढ़ म आए दिन आप मन ह देखो कि हर जगह धरना ऊपर धरना चलत हे। लोगन मन ह अपन अधिकार के मांग के लिए सड़क म आके पहली धरना करथे, ओकर बाद भी ओकर मांग ह पूरा नहीं होथे। आप मन ह देखे हो कि अभी जो डीएड अभ्यर्थी हवय, वो मन ह तूता के धरना स्थल म बैठे हवय, अतेक दिन हो गए ओकर मांग ह पूरा नहीं होइसे। ओकर बाद जोन विद्या मितान रहिस हवय, उहो मन ह धरना में, ओकर मन के मांग ह अभी तक पूरा नहीं हो। अब इन जोन छत्तीसगढ़ के जोन कर्मचारी संघ हे, ओहो मन ह अपन मांग ला लेके सड़क म आ गे हवय, अउ सड़क म आए के बाद का एकर मांग ह पूरा होथे कि नहीं होए, देखे वाली बात ये रही। तो सरकार के जते पदाधिकारी हे, ओमन बताए का धान में सुखत नहीं आही, कहीं लोहा हे का भिलाई इस्पात संयंत्र के? तो धान में जो सुखत आथे, ओला सरकार ह गबन अउ घोटाला बना के हमर ऊपर एफआईआर करथे, हमर मन से वसूली करथे, ओकर से हमन बहुत पीड़ित हन अउ परेशान हन। वो हमर मन के मांग लगातार चले आत हे। दूसरा, ऑपरेटर साथी मन ला 18,000 रुपए एक बहुत कम वेतन मिलथे, ओला हर सरकार 12 महीना के वेतन देत रहिसे, लेकिन ये सरकार ह 12 महीना काम करो, वेतन मिलही 6 महीना के। 12 महीना काम करके और वेतन मिलही 6 महीना। ये तुगलकी फरमान हे सरकार के, ओकर विरोध में हमन कर्मचारी मन हन और 12 महीना के वेतन मांगत हन। कंप्यूटर ऑपरेटर जो नियमितीकरण हे, एला लेके का का मांग हे मेन? ऑपरेटरों का पहले 12 माह पेमेंट दिया जाता था, वो अब 6 महीना कर दिया है और हमसे 12 महीना काम कराया जाता है। 17 से 18 प्रकार का आईडी है, इतना हम लोग काम के बोझ से दबे हुए हैं, कोई मतलब का नहीं, पेमेंट मिलता नहीं है। तो ये सब माने समस्या को देखते हुए हम लोग ना आज सड़क पे उतरे। विभाग में नहीं हुआ, 12 महीना देने के बाद 6 महीना किया गया है। आप इस मांग को लेके और किन्हीं के पास गए हो, किन्हीं से और बातचीत? विभाग के सभी मंत्रियों के पास। धान की खरीदी से पहले, उसके बाद भी कोई ध्यान नहीं दिया सरकार के माध्यम से, किसी प्रकार की इग्नोर करते गए ऑपरेटर लोगों को, और कहीं कहीं जगह पर हटा भी दिए गए हैं। ये बहुत बड़ी समस्या है और ऑपरेटर लोगों के साथ बहुत बड़ा अन्याय हो रहा है। इसके अन्याय से लड़ने के लिए हम लोग इकट्ठा हुए हैं। तो आप मन के जोन पेमेंट रथे, वो मन काम करते हो तो हर महीना नहीं मिले आप मन ला? 6 महीना, 12 महीना मिलत रहिस मैडम, लेकिन अब 6 महीना कर दे होला। 6 महीना करे के पीछे का कारण है? अब वो सरकार के मंशा सरकार बताही। ठीक नहीं था। सरकार के का समस्या हो जानी। और जोन आपके जोन बैंक में जोन कर्मचारी हो, भर्ती ला लेके भी आप मन के मांग है, एमा का कहना? हाँ, हमन आंदोलन करेन, हमन ला 50% आरक्षण मिलना चाहिए, एमा के समिति कर्मचारी 50% मिलना चाहिए, लेकिन ओमा भी सरकार कोई पहल करे बर, कोई बात करे बर राजी नहीं है। ऐसे सब चीज मुद्दा है, तो हमन अपन पेट के सेती लड़त हन और अपन हक के लिए लड़त हन, है ना? ये तमाम लोगन हे, जिन मन ह अपन हक के लड़ाई के लिए अभी विधानसभा घेराव के लिए जावत हवय और छत्तीसगढ़ के सबो जिला से मौजूद हवय। और इकर मन के कहना हवय कि जोन मूलभूत सुविधा है, जे मन ला मिलना चाहिए, ओकर मांग हवय। और ये मांग के लिए सड़क में आए। और छत्तीसगढ़ में फिलहाल अभी देखे ला ये मिलत है कि धरना करना एक ट्रेंड बन गया हवय, मतलब कि एक चलन में आ गए। अगर मांग ह नहीं होते तो सीधा लोगन मन ह धरना में आत हवय और सरकार के पक्ष विपक्ष कोई साथ नहीं देथे, ऐसे इकर मन के कहना हवय। और इकर मांग यही है कि हमर मांग ला पूरा करे जाए। फिलहाल ये जोन पूरा वीडियो रहिस हवय, एला लेके आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताहू। और वैसे ही खबर के लिए सीजी भास्कर के साथ जुड़े रहो।